धन बाड़ू ये सोना धन बाड़ू तू एने वीडियो बनाओ तोरा। हाँ तो का करी अबे अपना जान को लगे भेजे टॉक टॉक लाइक मोरी है एने तू वीडियो बनाओ और तेरा जान के बियाह होता। अबे दोसर को ले जाके वीडियो शूट कर दी। बियाह होता हाँ ओछन बात बा ओबे हम जाता रहिए बियाह ओकर रोके सुन नेवतो ले लो जो नेवतो आई जब कह दी है। ए बंद करो बियाह बंद करो कि हमारा से प्यार के कोयलू डरामा आज मानव ना फारब तारा दुल्हा के पैजामा। अरे बाबू ये काम मत करी दोसरा के कोट पैंट मांग के आइल बा। ये करा मौसी के बड़का लइकवा के हम बिहाने भइला दौड़े लगी ओकर माई हमर माटी तोड़े। हम कुछो नहीं खिजानो तो अरे एकरा के हम शॉपिंग करौनी 1 जनवरी से कि एकरा के शॉपिंग करावत रहनी 1 जनवरी से। अब प्यार कोइला से हमारा से शादी करत ये केहू औरी से। अरे अब काहे कति खिसियाइल बाड़ो। अरे हम तो तार से पहले ही कहले रहनी कि भले कार्ड पर नाम भतार के बा बाकी हार्ट पर नाम यार के बा। देखो हमारा ई बात के दुख नहीं खे कि तू दूसरा से बियाह कर तारू कोनो दुख नहीं खे। दुख तो हमारा ये बात के बा कि जब तू कार्ड देवे आयल रहलू अब बग के रोवत रहनी तो कहलू कि चुप रह हमारा बियाह में अबनू तो 3 डिब्बा नाश्ता दे। बताओ तू कहलू कि ना एहन करार भइल रहे आए। हाँ वो तो भइले रहे। हाँ तो 3 डिब्बा नाश्ता के तो छोड़ सरवा बड़ा गाड़ी और सुननी हो तो 1 डिब्बा मिलबे कैल हो। अब वो जाके खोल के देखो तनी तो ओइमे शाम पपड़िए ना रहल हो। का तोहरो नाश्ता में सब पपड़ी न रहलो का समझी जी। अरे का करी गुडुआ नाश्ता भरत सारा सन पापड़ी खा गेल खा। हम कुछो नहीं खिजानत जोले हमारा 3 डिब्बा नाश्ता ना मिली तोले तहार बियाह ना होके दे। ए भाई भले 3 पैकेट नाश्ता ले लो बाकी हमार बियाह हो जाए दो। बड़ी श्रद्धा से आइल बनी बियाह करे अब श्रद्धा में हमरा गर्दा मत फेरा। हाँ तो हम का कहतनी हमारा कोनो तरह जो नहीं के तहार बियाह से बस हमारा के 3 डिब्बा नाश्ता दे दो हम खुदे चल जाए। हाँ तो ठीक बा हमारा तो नाश्ता है दे मिलिए गई। कह रही तू सलामत रह और जी रही राम से कि तू सलामत रह और जी रही राम से आ जा तू अपन बियाह करे हम जा तनी नाश्ता करे आराम से।